भोरा भोर हरिया मैया अरे हर बजरा मंदिरिया में सुनाए लागल ना हो सुनाए लागल ना तनामी चढ़ल बाए माई ई बुझाए लागल ना तनामी चढ़ल बाए माई ई बुझाए लागल ना ओ स्वाहा स्वधा नमस्तुते। मॉनिटर की आवाज ऊपर नीचे होता। एगो भक्त कहता है कि लागत है कि नवमी के दिन आ गई वही से हैदराबाद में निमिया माई का प्रोग्राम होता भजन भाव ना हो कि भोरा भोर हरिया मैया अरे हर बजरा मंदिरिया में सुनाए लागल ना। जेकरा माई से प्रेम बा वो मीठा मीठा थपरी बजाई आ जेकरा नहीं खे ओकरा के जोर जबरदस्ती कि भोरा भोर हरिया मैया अरे हर बजरा मंदिरिया में सुनाए लागल ना हो सुनाए लागल ना तनामी चढ़ल बाए माई ई बुझाए लागल ना तनामी चढ़ल बाए माई ई बुझाए लागल ना। भोरा भोर हरिया मैया बजरा मंदिरिया में सुनाए लागल ना भोरा भोर हरिया मैया बजरा मंदिरिया में सुनाए लागल। हम गोलू दुगोला कर सकत नहीं ऐसी बात ना हमनी के दुगोला बहुत भयंकर होई अगर होई तो लेकिन हमनी के भाई बहन बनी जा आ हमनी के अकेले अकेले गावे खातिर हमनी के उतना बल बा हमनी के अंदर अकेले अकेले गा सकत नहीं अपन अपन प्रोग्राम जमा सकत नहीं हमनी के एक दूसरे के सहारा नहीं खेले के जरूरत। तनामी चढ़ल बाए माई ई बुझाए लागल ना लागे ठंडी छा काली माई माड़ी हमरा गा मोरा भैया हो काली माई माड़ी हमरा हम कहतने हेने अब देवल धोआता खूबे मन चितलाई निमिया पतैया खूबे कोइल हरियाई देवल धोआता खूबे मन चितलाई निमिया पतैया खूबे कोइल हरियाई भैरो के दिदिया सलो
तोहरी मंदिरिया मैया भगता के हाथे ओ पोताए लागल ना तोहरी मंदिरिया मैया भगता के हाथे ओ पोताए माई के मंदिर में के जाला माई के मंदिर में जाला तनी हाथवा एक उठा दो अरे माई के मंदिरिया हई अरे भगता के हाथे ओ पोताए लागल ना कनमी चढ़ाए माई ई बुझाए लागल ना हम अंतिम में कह तरीका गोर की हिमोटिया से बालोटी मचाता गोइया के गोबर